ए वो, ओ ते मरवावे ते अइसे लगत हे। बचा दाई, बचाओ। ओहो, क्या बात है। सब मन कथे, "मैम जादू हे, ए मन जादू कर मोर ऊपर।" मनोरंजन के दोगुना मजा लेना है संगवारी हो आप मन ला, तो कौन से फिल्म देखे ला आना है? मया के जादू चल गे। जी हाँ संगवारी हो, कब आना है? 14 अगस्त को। जी हाँ संगवारी हो, फिल्म के कलाकार हमर साथ में मौजूद है, ग्रैंड तरीका से स्वागत है आप मन के। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अउ जोहार। कैसे हव आप मन? एकदम जबरदस्त। अच्छा, कैमरा फोड़ भागी दे। हाँ, ज्यादा बोलिहा तो फिर कैमरा माइक दोनों ब्लास्ट हो जाही। हाँ, तो चला संगवारी हो, ये फिल्म में का कुछ खास रहने वाला है, ये फिल्म के कलाकार मन का कुछ करे हवय, चलो जानथन, गोठ बात करथन। भूमि मैम बोचकू उर्फ बोचकू अउ पिंकी साहू मैम। सबसे पहली हमर प्रमुख शुरू करथन। ते पहले मोला डोकरा बना देस यार। अउ बाई हे तीर में, हिम्मत नहीं हे ज्यादा बात करे के। ओकर से पूछ ना, पूछ ना का। ले, बता। काय बताओ, कुछ पूछबे? का पूछना कहा था? त बता ना का, काय पूछही तेला? अच्छा, तो तोर हीरो कोन हवय पिक्चर में? मोर हीरो तोर बाजू में बैठे ते हवय। अच्छा, आपे मन हरा? मैं एकर हीरो हूँ, ए मोर हीरोइन है। अब देख ले। वाह। वाह। आप दोनों जन के हीरो हीरोइन तो मिल गए, तो एकर हीरो कोन हरे? गांव जतका है सब मोरे चुगे। हाँ, मतलब जी। कैरेक्टर मोर ऐसे है कि गांव में जो भी लड़का रहिथे सब ला मैं पटा दूं। सके, एक डौका भगा गे, हमर बनात हे। अरे, मामला का है भाई, समझ नहीं आते मोला तो। ओ मामला समझ जब आही, जब आप मन ह 14 अगस्त के पूरा पिक्चर ला देखहू, तभे तो मामला समझ आही। और अब ए बेर बता देबो, तो आप मन पिक्चर ला कैसे देखे बर आहू? जी बिल्कुल। सर, आप मन बताओ सर, का मामला है? अब बाई बोल दिस, मामला कुछ नहीं है। हाँ। डरात हो यार, एको दिन गलती बैठ गए, हाँ। मैं ऊपर नहीं दूँ। अरे, पूरा गड़बड़ है। ए वो, ओ ते मरवावे ते अइसे लगत हे। हाँ। बचा दाई, बचाओ। ओहो, क्या बात है। सब मन कथे, "मैम जादू हे, ए मन जादू कर मोर ऊपर।" वाह। मोर हिम्मत नहीं है। हाँ, हाँ। छूटत के दे। छूट गए प्राण है। गौ। हाँ। ए बाई पूछ। हाँ, बता मैं। का बताबो यार, बहुत सुघर पिक्चर आवत हवय 14 अगस्त के, मया के जादू चल गे, है ना? हाँ। तो बहुत अच्छा आप मन ला एकदम अनोखा, चटपटा, एकदम शानदार स्टोरी देखे बर मिलही। संग म पहली बार मैं हा, मतलब, बोचकू सर के साथ में काम करे हंव। परेशान करत हे भाई वो। अरे भाई, तो ये तो दुनिया के दस्तूर है ना कि घर वाला मन अपन बाई से परेशान होथे करके। जी। तब वइसने यहू चलही जी। अब वो मोर से नहीं, वो दूसर वाली से परेशान होथे, वो बात अलग हरे। ओला तू ही बताही, ओकर बगल वाली बताही। बता, बताओ मैं। देख, परेशान मैं नहीं करत हूँ, कबाब में हड्डी कोई अउ बन। बने बैठा रहे दोनों झन ला तीर में, ओला अलग कर दे। नहीं तो अभी दोनों झन के फुल लड़ाई माच जातिस। हाँ। हाँ। अच्छा। ये जगह ले खपाटा होते हैं। अच्छा पिक्चर है, हाँ। एला देखे बर आओ 14 अगस्त के। जी। और मैं ज्यादा बात नहीं कर सकूं। अब बोचकू हवा तो पिक्चर तो अच्छा रही बस। नहीं, दू डौकी आगे ना, ये दादा। मोर हिम्मत नहीं। हाँ। डराथों मैं। अगल बगल में बैठ गए कहा। हाँ। और नानी मत से इसने दूर रही थों मैं। कैसे संभालत रहे हो सर आप मन पिक्चर में? ले देख, वही संभाले मोला। पागी पटका खोल के मारे गऊ। गऊ। मारे भांकम मारे, गिलास ले मारे मोला। हाँ, हाँ। अब देख वो पिक्चर देखबे ना, हाँ। तब मजा आही। हाँ। तो संगवारी हो, ज्यादा रिवील नहीं करना है संगवारी हो। फाइनली जो है आप मन 14 अगस्त तक के अपन घर ला निकल के आ सिनेमा घर में, और सिनेमा घर में पर्दा फटने वाला इसे लगथे। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। काबर की ना, मतलब एक शुरू से आशा रहिथे का, बचपन से हमन सर ला देखत हन, बोचकू सर ला, ओकर साथ काम करे के मौका मिलिस, ये सबसे बड़े बात है। और कहीं ना कहीं मतलब एक सीनियर के साथ काम करे बर थोड़ा से डर लगथे शुरुआती दौर में, लेकिन काम करे के साथ मतलब अगर सपोर्टिव आर्टिस्ट अगर बन जथे ना तो फिर बहुत बढ़िया लगथे। तो बहुत अच्छा लगिस हवे मोला काम करके, त आप मन ला हमर मन के जोड़ी शानदार देखे बर मिलही 14 अगस्त को। मया के जादू चल गे, त आप जम्मो झन ला आना है संगवारी हो ना। जी पिंकी मैम, आप मन बताओ, सीनियर हमर हवय, मया के जादू चल गे के हीरो ही हरे, हमन मानथन ना, तो एकर साथ काम करके कैसे लगिस बोचकू? बोचकू सर से पहले भी मैं तीजा के लुगरा 2 टाइम मिल चुके रहे हूँ, पर उस टाइम हमन साथ में ऐसे एक फ्रेम में काम नहीं करे रहेन, इस टाइम काम करे हूँ, मोला काफी ज्यादा मजा आइस हे, अच्छा लगिस हे। सर के नेचर तो वैसे बहुत बढ़िया है। जी। काफी मजा आइस काम करके साथ में। जी सर। तोला नहीं आइस होही, नहीं सर? असली में का है, जो मोर साथ काम करथे ना, मैं ओकर छोटे बन जाथों। ये मन मोला सिखाथे त मैं सीखथों। जी। और एकरे मन से आशीर्वाद हे दाई मन के। जी। और जो प्यार मोहब्बत मिलथे, हाँ। एकरे मन के देन हे। जी। और शूटिंग करे हूँ, अब पिक्चर देखबो तो मजा ही। मजा तो आहा सर, आप मन इतना सारा छत्तीसगढ़ी फिल्म करे हो, ये फिल्म में आप मन ला नया का लगिस हवय? आपे मन बताओ, आप ही मन करत रहे तो नया का लगिस हे? ये पिक्चर में नया तो एमन तो रहिस हे। हाँ। और भूमि बेटी है, हाँ। अच्छा काम करथे मोर साथ। ये पहली बार करे हूँ, लेकिन दिल खुश हो गए। हाँ। बाई बने रहिस हे, जी। मोर डरती है, डरात रहूँ मैं। जी। कोई हुद्दा मत मार दे के। हाँ। जी सर, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री आपे मन के वजह से इतना ये मुकाम में है, अउ आप मन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री कहाँ तक के देखना चाहत हो? जे भी काम करे, दिल से करे, ये दुआ करता हूँ। जी। वो अच्छा करे। हाँ। जो भी पिक्चर बनाथे, सबको देखो, हाँ, हाँ। तभी तो दूसरा पिक्चर बनाबो। हाँ, हाँ, सही कहा था। ये पिक्चर देखही तब जान रही। हाँ, आप मन तो बैक टू बैक फिल्म में आत रहे, दिखत रहिथव, है ना? ये फिल्म के अनुभव कैसे रहिस, बताओ। अनुभव बहुत अच्छा रहिस हे, पूरा टीम ला बहुत, मतलब, पहली से जानत हूँ, बताया, जैसे कि मैं तीजा के लुगरा 2 टाइम से पूरा टीम ला मिल चुके रहे हूँ। सब ला जानत हूँ, सर के साथ भी एक ऐसी एड शूट करे रहे हूँ, तो सबसे ऑलरेडी पहचान रहिस हे, तो काम करे में तो मोला कोई दिक्कत नहीं होइस हे। बहुत अच्छा लगिस काम करके। जी। अच्छा अनुभव रहिस। और हीरो कैसे रहिस हे? हीरो तो हमर तगड़ा शांत। हीरो तो भाई, अब एकदम। बोले लगही का? बोल देना ओकरो बर। सर बहुत अच्छा है, ओकर नेचर बहुत अच्छा है, हम्बल पर्सन। हमर पिक्चर में देखथन हीरो हीरोइन बर तो गाना बना देथे, लेकिन जब बात आथे मनोरंजन करने वाला, एंटरटेनमेंट करने वाला, आप मन बर पिक्चर में गाना बने कि नहीं बने पिक्चर में? आप मन के लिए पर्सनल थोड़ा है। डराथे हीरो ना, डराथे। अगर ये हिट हो गए, हाँ। तब मैं फ्लॉप हो जाऊंगी। डरबे नहीं करे गाना। हो। हाँ। हमर गाना है ना। हाँ। ऊपर तो गाना। हाँ, एक गाना करे। एक गाना है। और नहीं, अब देखो, हम जरूरी नहीं है कि पिक्चर में हमर गाना हो, हमन कॉमेडी के माध्यम से ही बहुत अच्छा दिखाए के कोशिश करे हन जनता ला। और फिल्म चलना तो चाहिए भाई, बहुत अलग टाइप के स्टोरी है, ऐसे लगत हे हमर मन के जोड़ी देखे बर मिलही ट्रायो तीनों झन के। कैसे सर? बहुत मजा आइस हे। एक टाइम रहिस ना, जैसे कि पुराना पिक्चर आवे त एक कॉमेडी वॉमेडी जोन करने वाला रहिस, ओकरो मन के कुछ गाना वाना एंटरटेनमेंट वाले आ जावे, ऐसे टाइप के आजकल कम देखे ल मिलथे। अब भैया डायरेक्टर जानही, हम कुछ नहीं कर सकन। अब बताओ, फाइनली छत्तीसगढ़ के दर्शक मन ला का बोलना है ये फिल्म के लिए? बोलना तो वही है कि आप जम्मो संगवारी मन आहू हमर पिक्चर ला देखे बर, लेकिन एक क्वेश्चन तोर से हवय कि ते हा ट्रेलर ला देखेस कि नहीं, तेला बता। मैं ट्रेलर ला देखे हूँ ना। तो देख के कैसे लगिस, मतलब? ट्रेलर है तो बहुत मस्त लगिस, यूनिक, मतलब अलग केमिस्ट्री के ऊपर जो है फिल्म आवत हवय। तो कुछ ऐसे नहीं लगिस कि मिलता जुलता कोई कहानी है, ये चीज मोला नहीं लगिस है। हाँ, तो यही है कि मतलब देखो, पब्लिक मन हा बोलथे कुछ नावा लाव, नावा लाव करके ना, लेकिन चलथे उही प्यार मोहब्बत मया वाला नहीं। कुछ नावा कतको कन पिक्चर भी लावे तभो ले पब्लिक हा ओकर डिमांड मतलब खतम होबे नहीं करे, काबर कि कई सारा पिक्चर ये सब है अभी बहुत सारा जे नया नया मतलब जो प्यार मोहब्बत ला ना लेके अउ कुछ चीज ला दर्शाए गे हे, तभो ले पब्लिक मन हा सिर्फ प्यार मोहब्बत नोक झोंक वही चीज ला देखना पसंद करथे ना। तो वही चीज मैं बोलना चाहूँ, एमा सब चीज आप मन ला देखे बर मिलही, ये मया के जादू चल गे में। अब टाइटल ला सुन के आप मन अनुमानित लगा लेथव कि पिक्चर में बस प्यार मोहब्बत रही, प्यार मोहब्बत। तो ऐसे नहीं हो, जब तक आप मन पिक्चर ला देखहू नहीं तो आप मन ला कैसे पता चलही कि पिक्चर कैसे हवय? तो ओकर लिए आप मन ला आय ल पड़ही कहाँ? सिनेमा घर में जी। हाँ, हाँ।